देखव रे सब्बो, आज झगड़ा नहीं, चुगली नहीं, बस जल्दी रोपा पूरा करना है। हाँ। एखर मोटरा ह कतका गजब हे, देखव कइसने जाथे। अरे तरबूज, तोला पता है, संतरा कहत रहिस कि तरबूज रोपा कम लगाथे, बस बोजे भर ल जानथे। का? वो संतरा मोर बुराई करत रहिस? काबर मोर चुगली करत हस रे? हाँ, मोला तो नींबू कहिस कि तरबूज ह बोजे भर जानथे कहिके। अरे नहीं रे, मोला अंगूर बताइस हे। तैं झूठ बोलथस। नहीं, ये ह सच हे। तुम सबो झन लड़ई बंद करव। अरे, काबर लड़थव? अरे ओ, रोपा जगैया हो, धान लगाहूं कि चुगली करहूं? तुमन इसने करे आथा, काम करहा कि नहीं? अब सच सच बताओ, पहिली चुगली कोन करिस? अब सच सच बताओ, पहिली चुगली कोन करिस? मैं मजाक करत रहें गा, फेर बात बिगड़ गे। का होइस? आधा खेत खाली काबर हे? मालिक, रोपा कम, चुगली जादा होवत रहिस। आज से नियम बन गे, जेकर चुगली पकड़ा जाही, वो सब्बो बनिहार मन ला समोसा अउ जलेबी खिलाही। ठीक हे मालिक, गलती मोर रहिस, आज समोसा जलेबी मैं हा खवाहूं। त मोला दू प्लेट चाही, मोर बर जलेबी जादा। मोर बर चार समोसा। देखव भाई, खेत म रोपा लगाना बढ़िया बात है, फेर चुगली करना सबसे खराब बात है। चुगली ले दोस्ती टूटथे, काम बिगड़थे। चलव संगी रोपा लगावव, मिलजुल के काम पूरा करव। चुगली छोड़व, काम करव, हंसी खुशी गांव ला संवारव।